जाओ तुमन चारों, दुर्गा के चंदा मांग के आहू। अरे हमन चारों मन? हाँ रे, तुही मन। हाँ ले जात हन, जा तो रे कापी निकाल। अरे जा रे, तुमन ओती के चंदा मांग के आहू, हमन ए घर के मांग। हाँ ले चल, ठीक है। अरे 300 हवय चंदा, 1000 मांगबो ए घर में, ठीक है? हाँ। अरे नहीं भैया, सब घर में 300 मांगथन, एकर घर में काबर 1000 मांगबो? चुप बे, तैं नहीं जानस, भैया सही कहाथे, ए घर में 1000 मांगबो। अबे चुप रहा ना बे, तुमन नहीं जाना, मैं मांगत हूँ ना। घर में कोनो हवा का? हेलो भैया, मोर काम आगे, मैं जावत हूँ। ले ठीक। अबे कोन है रे? का होगे तुमन ला? अरे हमन नवरात्रि के चंदा मांगे बर आए हन यार। अरे चंदा वाले हो, आवा ना भैया, बैठव गा। हाँ भैया, बैठत हन। आवा। हाँ बतावव गा, कतना है चंदा तुम्हर? अरे ज्यादा नहीं, 1000 बस लेवत हन। अबे साले। 1000 लेवत हव? हाँ। वैसे का करत हव ये साल तुमन? अरे करत कुछ नहीं हन गा, जतका मांगे बर कहिस हे ओतकाच मांगत हन। ले ठीक है रे भाई, मैं लात हूँ ता। मैं कहेंव ना 1000 ठीक है। हाँ भैया। ये दे गा भैया तुम्हर पैसा। अरे वो घर में गए रहेन त 300 के बलदा 100 ला पकड़ा दिस। 300 लेवत हा? अरे हमन देखत रहेन भैया, त 1000 दे सकत हस कि नहीं दे सकत हस ओला। त एके दरी के साले मोला 1000 मांगबे, गरीब आदमी ले बे। सारा हो 300 के बरार ला 1000 मांगथव बे। आज के बाद मोर घर में झन आहू बरार बर। गलत टाइम में आ गए क्या भैया? साले। नहीं रे, सही टाइम में आए।